हम ही कैले बनी। हमार बहन के नाम काजल है। तू गाना उतार दो, हम नाम ना लेम, आज केहू के नाम ना लेम। हम आप इसी जोड़म आपस, खाली हम आपन बात रउआ सब ले रखम। रउआ सब ले ई बात हम अतना खाली हम आपन बात रउआ के बतावत तनी कि हम बक्सर जिला में पलल पोसाइल बनी, बक्सरे रहल बनी। गाना सब गावत रहल, अपना मन के गावत रहल। एगो कदम हम उठैनी भोजपुरी में, इतना ज़्यादा भाई घर वाला के परेशान कर दिहल गई, इतना ज़्यादा कि पैसा के बल दिखावल गई। आज तक भाई हम अपन पापा ले कुछ बात ना कैले रही। फर्स्ट टाइम अपन पापा ले बहुत नज़दीक हो के भाई बतीले बनी। फर्स्ट पार्ट भाई पहला कलाकार रहे का ऐसा कि मैंने भोजपुरी में पहला हाली काम भई रहे। हम गलती के बाद वो जब जान गए नहीं कि हमारी चीज़ वायरल हो गई बा, हम गलती हमारा ले हो गई बा, हम कुछ का बोली भैया, पहले तो समझ में नहीं खेवत। लोग भुला जाता भैया कि स्टार्टअप में का कैले बा। कल हम लाइव आवेला रही, मतलब इतना पैसा के जोर देखावल गई, इतना मतलब इतना बड़ा बड़ा पद ले फोन आवे लगल हमारा पर। कोई हमारा आगे पीछे ना रह भैया, हम अकेले काल तक तो अकेले रही। आज इतना भाई के प्यार मिलल बा, आ सब कोई समझ चुकल बा कि कांड का होती है। ये बताई आज तक हम अपना पापा ले या अपना गर्जीवन ले, जहाँ तक मात्र हम अपना डोइया गांव, जहाँ हमारा डोइया गांव है, ऐसे हम दुल्लापुर में पलल पोसाइल बानी भैया। बक्सर जिला में दुल्लापुर गांव में हम पलल पोसाइल बानी। डोइया में मात्र हम भर लॉकडाउन में 1 महीना रहल रही भैया। उ जगह पे प्रशासन के भेजल गई। और देखी हमरा ले गलती भई रहे का, हमारे उठा के कौन जाने ले जीते का। आ 50 जना भैया कहता रहे कि 200 लड़का लेके आवत घरे, हमारे भैया तहरा ले बतियाई।